नमन्ति मुनयः सर्वे नमन्त्यप्सरसाङ्गणाः नराणामादिदेवानां नकाराय नमो नमः नकाराय नमो नमः ॐ महत्तत्त्वं महादेव प्रियं ज्ञानप्रदं परं महापापहरं तस्मात् मकाराय नमो नमः मकाराय नमो नमः ॐ शिं शिवं शान्तं शिवाकारं शिवानुग्रहकारणं महापापहरं तस्मात् शिकाराय नमो नमः शिकाराय नमो नमः वाहनं वृषभो यस्य वासुकी कण्ठभूषणं वामशक्तिधरं देवं वकाराय नमो नमः वकाराय नमो नमः ॐ यं यकारे संस्थितो देवो यकारं परमं शुभं यं नित्यं परमानन्दो यकाराय नमो नमः यकाराय नमो नमः ॐ यः क्षीराम्बुधिमन्थनोद्भवमहाहालाहलं भीकरं दृष्ट्वा तत्र परायिता सुरगणा नारायणादिन्दर नारायणादिन्दर संहित्वा परिपालय जगदिदं विश्वादिकं शङ्करं सेव्यो न सकलापदं परिहरं कैलासवासी विभुः षडक्षरमिदं स्तोत्रं यत्पठेत् शिवसन्निधौ तस्य मृत्युभयं नास्ति ह्यपमृत्युभयं कुतः ह्यपमृत्युभयं कुतः यत्कृत्यं तन्नकृतं यदकृत्यं कृत्यवत्तदाचरितम् उभयो प्रायश्चित्तं शिव तव नामाक्षरद्वयोच्चरितं तव नामाक्षरद्वयोच्चरितं शिव शिवेति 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 वा भव भवेति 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 वा हर हरेति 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 वा